देस। मिस्त्री के काम से इतना भटक गे रहे, तेन ला एला सिखात रहूं मैं। मैं अकेले नहीं जाऊं, डोंगरा में भालू रहथे, वैसे तो खा जाही ने। अम्मा, महूं जाहूं डोंगरा। सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। भाई भी असने, लड़का भी वसने। तो वीडियो में नए हो तो सब्सक्राइब कर देहू चैनल ला, और वीडियो अगर अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर बिल्कुल तबाही कर देहू, और वीडियो ला पूरा देखो, ठीक है? बहुत मेहनत लगथे यार वीडियो बनाई में, और 1 लाख के बहुत करीब हवन, ता वीडियो ला लाइक तो जरूर करो और चैनल ला सब्सक्राइब, ठीक है? बस तन्नक बचिस हे, बस तन्नक सिंचा हे, बस आ रुक। मसाला चलाबे। मसाला ला जल्दी। खाली नौकर मैं आंव का तैं आस बे, हाँ? घर मालिक हूँ मैं। मोला अड़ाथस मसाला काज। शुक्र करके मैं तनक रेता ला छान आए देथों। वो दीदी तो कहत रहे मसाला बना के देबे, मसाला बना के दे ना। इतना जोर से तैं बोल ना। कहबे रे, हाँ? रुक जा, भोसड़ी के। कैसे कसना होथस तैं? उन मिस्त्री काम करथे तो उनला करन काला ना देस? उनकर साथ लड़थस तैं तो। अरे, का है ना मैडम कि एला मिस्त्री के काम से इतना भटक गे रहे, तेन ला एला सिखात रहूं मैं। बता नहीं, सिखात रहूं ना? हाँ, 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 जा यार, कर, जा। अच्छा सुन तो, हियाँ के काम जल्दी खतम कर, तो ओकर बाद तोला दूसर काम देहूँ। अच्छा, मोर बाप महतारी कहाँ से निकले रहा? मैं तो एक मशीन आंव, जो मोला एक के बाद एक काम देत रहिबे, तो यार मैं करत रइहूँ। जा ना बे कर, लुगाई के गुलाम कहीं के। चुप्पे रह नहीं, वरना फोड़ फोड़ाई दूंगा अभी मूड़ उड़ ला, हाँ। तुम का जाना, जोन लुगाई घर चलाथे, जोन घर संभालथे, ओला पता रहथे। हाँ, चल जा। नहीं कसना होथस तैं, चल तो तोला भीतर बताथों आके। हाँ ना, आथों, तोला थोरे डराहूँ। चल, मैं घूम के आथों। राजू, काम कर दे बेटा, नहीं ना, पटक पटक के मारूंगा, पटक पे, जल्दी भाग। तोर नैना मा जादू हावय चंदा, देख तोला लजाय, तोर कंचन काया मा गोरी। नहीं, काय न करबे तैं, काय न करबे तैं? नहीं, वो तो काहीं नहीं काम करूँ दूसर, या पूछे ला रहा। का ठोर काम है का तरह से ने? बता देते हैं। जा जल्दी डोंगरा से मलगा लान लेबे, मलगा नहीं है घर में। मैं अकेले नहीं जाऊं, डोंगरा में भालू रहथे, वैसे तो खा जाही ने, तो मर मुरा जाहूं मैं। जा नहीं तो तोला भी चल, चल, तैं भी जाबे तबे जाहूं, वरना मैं नहीं जा सकूं। चल। चल तब। चल, टंगिया निकाल, जा। बाबू, बाबू, कहाँ जात हो? अरे बेटा, डोंगरा या जात हन, तहीं खेलबे, हम अभी आबो ना। जल्दी चल, नहीं पछी आही वो अभी। अम्मा, महूं जाहूं डोंगरा। नहीं जास रे। नहीं, महूं जाहूं डोंगरा। अरे नहीं जाए दाऊ, डोंगरा में भालू वालू रहे करथे, जा, जा हियेंच खेल। ए, निहा आबे कहत रहूं ने, निहा आबे कहत रहूं ने, कहला आथस तैं? डोंगरा में भालू रहथे कहिके बताए रहूं ने। अब जावन दे ओला, वजन भर धरवाबो ना, तो फिर जाके पता चली, भालू वालू यूं तो खवाए देबे ला। चल जल्दी, झन आबे कहत रहा ना, आए गए। भालू तुमन ला खाही, मोला नहीं खाए। मैं जंगल में जाते रहता हूँ, सब दोस्त बन गए ने मोर वाले। आओ चल देखथन कसना दोस्त बन गए ने तोर, बिना फालतू के, हाँ? काहे ना समझ रखे हो तुम? बाप के कहना मानना चाहिए, लुगाई भी असने, लड़का भी असने, हाँ? अरे झन आ कहत रहूं ने, इतना दूर रह रहा है, नहीं झन आ कहत रहूं। चुप रह, तेरे चुपचाप रह ते। ए, मैं समझा दिला के मार मुड्डा होलो मैं। अरे मोला मारबे रे, हाँ? बाप मैं हूँ कतया। बेटा, बेटा जैसे तोर करनी हे ये सब चीज। हाँ, मैं तो कहे रहूँ तोला पैदा करबे कहा। मैं करे हूँ पैदा, मैं करे हूँ। हाँ, तो मैं कहे रहूँ ना तोला। हाँ। ए, ज्यादा बात झन कर, पापा मार दूँ मैं तोला। तू ऐसे ना कुल्हाड़ी खपल के रख दूँ अभी। जनमाए के गलती करे हो तुम मोला, बचपन में मार डारतो। रेंगा तो जल्दी तुम। और कितना दूर है चलने है? नहीं जाना अब हम इतना दूर। कभी बाप जनम में आए रहा, देखे रहा इतना बड़ डोंगरा, हाँ? कभी बाप जनम में देखे रहा, न देखे आने, चुपचाप रहा। एक काम करा, तुम महतारी बेटा ने, यह पट्टी के कोंटा में जावा। हालांकि तुम मतलब मलगा रखो ने, कि तुमला ये मलगा या कोंटा में मिलही। मैं तना यह पट्टी से मैं बड़े बड़े मलगा और भाजी वाजी टोर उर के लाहूँ। जाओ तुम महतारी बेटा, जाओ। मोर बाप महतारी के सत्यानाश करे हो। असने लुगाई ला साथ में भेज देने तेरे पर कम गिरा। एक पल मोर जीव ला चैन नहीं है, बस सुखाई गया, सुखाई के आड़ा हो गया। आज अगर ये लुगाई से शादी नहीं करता मैं। तैं ये काय करथस बे, हाँ? मोला चैन से रोन दे करने दे, हाँ? तैं काय करथस बे? तोला तो घर में काम करना चाहिए ना, ये काय करथस तैं? तो चुप तो तू रह। चुप तू। मोर ने हाँ। गर्लफ्रेंड मिले ला बुलाए रहा। मिल रहा है। हाँ। मैं भी एक समय रहे रहा है, अपन गर्लफ्रेंड से मिले ला जंगल में जात रहा हूँ। आज की जनरेशन ऐसे हो गइस हे मोर, मोर लुगाई मोला जेल जीत तक न दे, दिन रात काम करवाथे, रात के पैर तक मिसकवाथे रे, पैर तक रे, मोर दुख कोन ल बताऊं रे। सुन तो, सुन तो। अरे, तोर लुगाई के टेंशन है, एक काम कर, तो लुगाई ला मार डार। फिर दूसर लुगाई कहाँ से पाहूँ रे? अरे तो ओखर चिंता मत कर तैं, वो बाद में देखे जाही। तोर सेटिंग से बनवा दे लुगाई। दूसर ढूंढ दूँ। पक्का? हाँ। प्रॉमिस ना? हाँ। ठीक है तो। बहुत ही कने कैसे जाके टंगे में जाके खफल दूँ। खफल दे तैं। आखिर मोर नाम नहीं फंसना चाहिए। पता नहीं चलना चाहिए मोर लुगाई ला कि तैं आही हस कह के नहीं, शक हो जाही, तैं घर भग जा, जा, जाके काम में ध्यान दे। मैं चलो, ठीक है, खुदा हाफिज। ये ले रख ले था ना रे, ले लेबे फिर। अरे चीन जाही बे मोरा का की। अरे नहीं चीन। हाँ, ठीक है। ले माँ, अतना बड़ जंगल में कहाँ है लकड़ी मिलही हमन ला? का जानो दाऊ, नान तो लइसे, अब कहाँ मिलही का जानो। हमार पापा पागल है, पता है? ए अम्मा, भूत जो आथे वो। नहीं है, नहीं है, नहीं है। मैं नहीं, मैं नहीं जाऊँ। सुंगरा मुंगरा होही दाऊ, चल। मैं नहीं जाऊँ। चल, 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 कच्छ नहीं होता। आज अगर मर गया तो भगवान तुमन ला कभू माफ नहीं करही। अरे रहन दे रे दाऊ, आज हो जा रे, अकेले जो है जाऊँ मैं। मैं नहीं आया, वक्त हो। मर गए रे, आज तो जिंदा जाए चले सको मैं घर। बोलते जात रहो कि इतना भीतर जाए ले, करके भीतर है नान लइसे। अब भूत ही मोला मारे के खाए जाए। बाबू, यहाँ एक ठो बड़े कन भूत है। आज तो तैं ना बचस, जोन लुगाई ला रख के आथे ने, उनके लुगाई ला खाए जाथे वो भूत। अब मैं तोर मारे तो परेशान हो गया, तोला भी खाए जाही देख डारिस हे। हाँ, ए जी, मोला अभी नहीं मरने है ना, तो कुछ उपाय होही त करना। अरे कोई उपाय नहीं है, कोई उपाय। जाए भी नहीं सकत हूँ, ते कने अलग पिंजरा लगिस हे, यहाँ पटी अलग पिंजरा लगिस हे भूत ने। अब खाए जाही, मोर पत्नी मर गे रे, भंडारा का पैसा नहीं है मोर का। ये भूत के कसम खा तो, कहाँ है भूत? हिया है, हिया। हाँ। कसम खा। हाँ, ये भूत के कसम खा के बोलथों कि घर एक बार पहुंच जाबो तो फिर तोला सब चीज की छूट दे देहूँ। पक्का नहीं? हाँ। तो यार भूत महाराज, आज भर बचा दे यार, हर चीज कर दूँ कह रही है ऐसे नहीं। हाँ ठीक है, आज भर तोला छूट दे देथों मैं। चल ता। हाँ कह दे ऐसे, कसम खास तेन को अगर गलती से तोड़े ना ते जंगल में दोबारा पाइस बा तोला, तो रवाए रवाए के मारही, रवाए रवाए के। हाँ ना, तो नहीं करों मैं, चल। लकड़ी नहीं रखा? नहीं है गे, अब ते चल, घर चल जल्दी। नहीं, अकेले ना। लकड़ी रखे लेथन, लकड़ी काटन दे यार, रख लेथन एक दो ठो। हाँ, हाँ, लकड़ी रख ले, रुक, हितिया। अच्छा जी, सुन तो, एला काट लेथन, एला तैं रख लेबे तो बेस्ट रही ना। काट देथों ना। नहीं जी, ओला झन काट, इतनू हंसावा अभी वो ओखर काट देबो तो ओखर मम्मी पापा रोही कुल्ले। ठीक है ता, ये मोटा सा लगा काट देथों, ठीक है। अरे, अरे जी, सुन तो, ओला झन काट, कितना मोट है वो, कितना खाए पिए होही त तो इतना मोटाए होही, ओला काटथस तैं। नहीं, मोला काटनेच नहीं है, समझे? इतनू बड़ तो मोटा है तो पतले, एच का डोंगरा है रास्ते, लाने च नहीं रहा। भागता हूँ और चलता हूँ, बटंगी ला, चल।